वस्ती माईती हमारो मामा श्री सोमा लक्ष्मण राठोड। हर चलेगो निमतेती एक मूर्ती चलेगी, हजारों मूर्ती एक मूर्ती सारू जमा वेगी। प्रभु, मरण आगळ छ, मरण केनी छोडो कोनी आणि केनी छोडेवाळो कोनी। कोनी। वा, वा। कारण हजारो संत केगे, ह्याचसाठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा केला। हजर 12 दन वेगे। वा। सवार 13वा दन छ। हा। जैन गंगा पूजन का छ। हा। आणि मात्रम सवार संपन्न वेवाळो छ। हा। कारण मार बापूरो सवारेरो 13वा। अरे बाप सुंदर असे ठेविले, अनंता तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान। प्यारे भाइयो, ये परिवारेर ऊपर दुःख रो डुंगर कोसळगो कतानी तम हम। ये पंचक्रोशी मध्ये आमेले जो महान असे वक्ता। वा, वा, वा। ज्ञानी ध्यानी पंडित विद्वान गुरु, आजेरो 13वा, सवारेरो 14वो दन छ। कारण अबेतानी सुंदर असो कार्यक्रम किदे। महान असे बंजारा भूषण, बंजारा गायक, हरिभक्त पारायण, हमारे पोखर निवासी हमारो माऊली, मन काई नाम मालूम छेनी माय बापू। सोपान महाराज। हा। सोपान महाराज सुंदर असे शब्देर वर्णन किदो। अबे लगू अखिल भारतीय बंजारा गायक हरिभक्त पारायण हमारो अनिलजी महाराज हळदवकर सुंदर असे रूपेर माई पटार कोशिश किदे। वा, वा, वा। अब तमने मालूम छ। हा। संत कच, कब के बिछड़े कब मिले कब मिलावे। राम। कृपा हुई रघुनाथ की। जब मिले तुम हम कलावो। मारी हिशोबेती हमारे अनिल बापून, हा, पाच छो कार्यक्रम वेगे। वा, वा। ये परिसर माई, हा, पकड़ उसर को मन क्या उतरगो छू। वा, वा, वा। अब काल परम आये तो आप पारडीन। हा। कोनी का? वा, वा। पहले प्रथम हमारे पारडीवासी, हा, मार भाई बहन, वा, वा। काका दादा नाती गोते काहीतरी उपकार छ। अच्छा। कारण आवडा गोरेपान मनक्यान तम आज बला लिदे। मस्त गोरोची लाईट मध्ये करत बस। भाव निविला। हा। खरं सुंदर असे टप्पर माई रातभरो कार्यक्रम वेवाळो छ। सवार सुद्धा विय, हाई अपेक्षा सेवालाल चरणी अर्पण करत मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ भगवान की जय। वीणावाळी। हाई भजन कत किदे गेला? हा, सरशी खोळार माई। कोण गायो? हा, संत श्री सेवालाल बापू। गेले ते दिवस। राहिली ती आठवण बापू। सेवादास महाराज आयो चलेगो। हा, चलेगो। हम आयचा चले जावाचा। हा, वा। मरण केनी छोडो कोनी, केनी छोडेवाळो कोनी। ना भूतो ना भविष्यती। वेगी जको वात आयनी। हा। कारण संत के, पशु का तो पनैया होय, करता कुछ न होय। एक बार नर करली किया तो नरका नारायण हो जाय के लागे हो। एकच मनक्या करतब काई करेन चलो। हा वा। आज वा, वा, वा। आखे विश्वेर माई ओर नाम छ। हा वा। कारण गोरमाटी जर वळखावे आवतो विय। हा, तो जय सेवालाल नामेती। गजानन भाऊ विठ्ठल चव्हाण, ओ मार बंधुराज समती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। कारण ओर वंदन करन कार्यक्रम सुरुवात करा। वा, वा। ए मेरी मैया, आओ। चराचरेमा सेवा तू छी। छी वा। चार खाणी, चार वाणी, चार आश्रम। तारे कनेती या। अरे? हा। तार भरोसे भाई गाडी छ। अच्छा, अच्छा। आज, हा। आज अर्धने देखो आव जको मंगळवार। काई छ? गोरमाटी ओर नामे। हा, पूजा करायचं। हावनी? दसरा छ तमार सब? शनी महाराज। हा। हा। उन्हाळ्यात ते हा। हमार सब पट्टा पट्टा फरक छ। वा। आपणे जब 50 किलोमीटर डिस्टन्स वे जावो छ ना, हा। वो भजन मत करता रे। ये भजन सारांश रूप रे। सोपान भाऊ चव्हाण, ये मार बंधुराज समती 21 रुपया पारितोषिक आयो। बाबाराव भाऊ आडे पारडीकर, ये मार काका, बापूर समधी, ये मार काका श्री समती 51 रुपया पारितोषिक आयो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। गजानन प्रल्हाद भाऊ राठोड, ओदूर समती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आयो। धन्यवाद। तर नामेन ध्यान करे कार्यक्रम सुरुवात करा। कार्यक्रम सुरुवात। सुनेवा रे। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, 64 कला, हा। 14 विद्या, वा, वा, वा। ऊच कोनी। हा। जे निर्गुण निराकार कसा। वा रे वा। कारण चराचर भजगे। भजे बा। हाऊच वात हमारो। हा। गुरुवरी हमारे अनिलजी महाराज के बाबो। हा। आधी म्हणावे गण। नंतर भजन कीर्तन करावं। भजन कीर्तन कसे सारू छ? अवगुण शुद्ध वे सारू। कोनी? कशावा शुद्ध? कशावा शुद्ध? रुग्गी जको गाडी पार लिंगाय सारू। तोन बोलायत लोक, मतारला तो आते समाज नवीन ताडो छ। हमार भरोसे मत बोल महाराज। हा। तर वा। संत के, हा। वक्रतुंड महाकाय, हा, वा। सूर्यकोटि समप्रभा, वा, वा, वा। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा करावं। शिव व्यापक तारो स्वरूप छ। अच्छा, अच्छा। कारण साधू संत ऋषी मुनी योग्य देवादिदेव, हा, वा। तार नामेन वर्णन करताय। हा। कार्य सुरुवात किदे, कार्य सुरुवात किदे। तारे बिगर वाली कोण छ? तारे बिगर वाली कोण छ? खरं? हा। राम नाम की औषधी यारो खटनी पिसे खाए। जो कोई खाए महारोग पीड़ा हट जाए के लागो। करन ओर वंदन करन कार्यक्रम सुरुवात करेल छ। हा वा। हे राम कृष्ण हरी रे जय राम। संत के, राम नाम का प्याला पियो, भजन कर हरि नाम का। एके नामेती हजारो संतेरो उद्धार वेगो। वेगो, वेगो। पण हरी नाम अंगारी। नाम अंगारी। अन पच अवतारो राम। जे नामेती संतेरो उद्धार वेगो। वेगो। अन हाऊ नाम म्हणजे? हा, राम नाम छ। हे वाल्मीक लगायो तो। जे नाम भगवान जन्मो कोनी जेरे अंग वाल्मिक लिदो। लिदो बाप। संत कच, नाम घेता वाया गेला। ऐसे कोण जगी ऐकला, केलागो। नाम लेन व्यर्थ चलेगो। नामेरो उपयोग हुओ कोनी। कोनी। असो लिखाण हुओ कोनी। कोनी रे कोनी। करेनी वाल्मिक नाम लिदो। शतकोटी रामायण लखगो। वा, वा। होता वाला कोळी। झाला वाल्मिकी ऋषी। एकच मनक्या बळन आयो। तो संत के, मरावे पण कीर्ती रूपी उरावे, केलागो। हा। कीर्ती रूपी उरावे। त्या शिल्लक उरे सारू नाम छ। हा, वा। कोनी का? वा, वा। विला। हा। तांडेम सरपंच 5 वर्ष लगू रिये। रिये, रिये। हा। आमदार 5 वर्ष लगू रिये। रिये। प्रधानमंत्री 5 वर्ष लगू रिये। वा, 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 वा। पण मार भजन्या, हा, हाई मंडळ, वा, वा, वा। हमार अनिल बापू, वा, वा, वा। 5 वर्ष मतदानेर गरज छेनी। छेनी रे, छेनी। जते ताणी सूर्य चंद्र तारा रिये, हा, वा। जते ताणी मार कबीरो नाम रिये रे। रिये। खरं? हा। रात भरो, हा, वा। जतरी वेळ मळिये, वा। ये प्रपंच माती, ये संसारे माती जतरी जतरी वेळ मळिये, हा, जत जत बलाय, वा, वा, वा। वत मार गायक पुजगे रे। पुजगे, वा। मार भजन्या पुजगे। हा। कहा? हा। देख नी। नामाचे कीर्तन साधन परी सोपे. तीर्थ पाप जन्मांतरीचे. हितच सादरी येतो. हा, हा। हे राम कृष्ण. कोण कोई हात पकडन वटारे? कोनी। कोण लकडी हातेम दिने? कोनी बा। हा? भुकीची तरसीची करन कोई लेगे बोला? कोनी। अरे भाटार शीळ वेन पडी, हा, जेर नाम आईल्या नामेर छोरी। हा, उतार। राम प्रभु जंगले माईन जावतू वणा। हा। साधी टांगेरो। हा, रसधूळ लागी। रसधूळ म्हणजे? हा, म्हणजे फुफुरडा। फुफुरडा। हा। चालतू चालतू धूळ वरच। वा, वा, वा। कोनी का? हा। धूळ वरच। हा। हाऊ रसधूळ लागते बरोबर। काय रे बा? भाटा पडते बरोबर। हा। छोरी उठन उभरगी, छोरी उठन। गजानन सुभाष राठोड कैलासवासी मारो बंधुराज, वोर नामेती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। तर वा, वा। नामेर गरज छ। छ। जेती मनक्या साधू संत केगे। हा। रामकृष्ण मंत्र हा। कतरा काळ? सर्व काळ। शाळा शिको शिका। शिकेन छे महाराज। ई शिक मेलो छे, LLB MLA च। काळ म्हणजे काय काळ? वतरा काय आहे महाराज, कशाला शिकवतो? हा। What is mean by tense? Tense म्हणजे आम्ही टेन्शन वेरो जावी। हा, टेन्शन। टेन्स म्हणजे तीन काळ। ये तीन काळे सोई मनक्या बचेवाळो कोनी। वा, वा। तीन काळे माईती एक काळ कावळो छ रे। वा, वा, वा। जेन भूतकाळ, वा, वा। वर्तमान काळ, हा। आणि अंगायवाळो भविष्य काळ। आज चालूच करून संत केरे छे। वा, वा, वा। ये तीन काळे माईती बापू बचन चलगो। हा। पण शेवटी, हा, हा। ये मनक्या जन्मे माईती मनक्या जायवाळो छ। मरण आदळ छ। वा। वत कोई गरीब रेद, हा। कोई श्रीमंत रेद, रेद। कोई पगेती चालेद, कोई गाडी हिंडेद रे। वा, वा, वा। पण मरण जाणूच छ। हा, वा। वो मरेज वाळो छ। हा, वा। काही चुके वाळो छेनी। वा, वा। खरं? हा। ये मनेन आवरण घाले, मनेन आवरण घाले। आणि मनेन जर आवरण घालो। हा, मन जर ताबेम आवगो बापू। तो म्हणजे? ताबेम आवगो। कारण हमार कवी एन गान चले गेचे वाटे ना। सुंदर गायो। काय? हा। कोनी कोनी रे मने। नको नको म्हणा। तू माया जाळ। काळ आला जवळे गरसवया। काळाची या उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप। सोडविना बंधू पाठीची बहीण। सेचेची कामिना दूर एकलावो। कोण आणतो केतो काही? हा, कुठून महाराज मा। मार बापू ना, हमारे सोमन नायक महाराज। वा, वा, वा। आज 14 दन, आज 13 दन वेगे। वेगे। कोई छ रा? कोनी रा। गण, गोत, परी, पामण, सगा सेण। बेटा, बोरी। नाती, गोत, परी, पामण से आवगे। कोई छ रा? कोनी। कोनी, कोनी रे। भेन छडाईनी। छडाईनी। थाळी छडाईनी। छडाईनी बा। हा? हा बा। पण विला? काय आहे बा? मार घरेवाळा काय कच मन मालम छ। काय कच? तू जर मरगो, हा, हा। तोन जर काही वेगो, वेगो। तो मग बचेवाळ कोनी। वा, ATM ती तू घरेलो, कोणसी तांडेम गती कॅश पिसात नको। हा, नी? विला? हा। मन काय कच? हा, हा। तू अतरा भजन बोलतो इंद्याची। वा, वा। वरपर तारे सारी तांडेम नाम छ। हा, वा। तोन जर काय वेगो। मग बचेवाळ कोनी। बराबर। मग खरे ते केरो तू माऊली। हा, हा। स्वतः जरी बीर विये। विये। धने पुरता। हा, वा। स्वतःरे स्वार्थे पुरता रोये। रोये। अरे काई रोवत वो, अब केवो कोनी, मै तमारे लोई पाणी रो छू, तम मार छो, म तमारो छू। हा, वा। छाती मातो पुटपुटन दिदी मनक्या हाते माईती छुटन धास। वा, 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 बराबर। जना अग्यारी लाग जाव, जना छटको जो हात छोड दो, मर जाय। कोई मरे नी बापू। कारण संत कच, कोण कुणाचे कुणी, तुझे नाही रे कोणी, कोण कुणाचे कुणी। तुझे नाही रे कोणी, सारा मायेचा बाजार। ए मनक्या, अरे सारी मायेरो पसारो छे रे। वा, वा, वा। कोई केरो छेनी। छेनी। जते ताई तू छी, हा, वते ताई सारी काई तारो छे। छे, छे। जे दन तू छेनी, हा, वो दन तारो कोई छेनी बापू। छेनी। वा। कारण भजने सारांश रूपे प्रल्हाद जेसु राठोड, रंगा जेसु राठोड, शिवाजी जेसु राठोड, केशव जेसु राठोड, बाबाच्या माईकचा आवाज थोडा कमी करा। चेअरमन सोमा राठोड, ओंदुर रामेती, ये 21,000 पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छे। वा, वा। बाबा, हा, कोईच केरो छेनी। छेनी। अब गमत अशी होती मिला। कतरा वेगे? नाम दिने थोडसा। हा, मस्त सर। हा, वा। हानूच जाव। मग काय केला बा 11? हानूच के? हा। 11 मोठं नको, मग एक एकच वाचलो। मस्त वाचलो। हा, म्हणजे। खरं? कोईच केरो छे, कोईच केरो। फक्त वाणीच मी येतो। वा। साधू बिना कोई तारी बंजारा। आणि राठोड परिवारेरो दुःख, हा, जर भेटेल देवाळू विये। विये। साधू बिना कोण हितकारी रे बंजारा? अरे भाया बिना कोण हितकारी? कोण हित करेवाळो छे? हा। आपुल्या हिता। जो आयसे जागता धन्य माता पिता, तया केला लागो। तर? हा। आज आवडा मोठो टेंट, हा, आवडी मोठो थाटमाट, वा, वा, आवडा आवडी भयानक अशी दिदी। आवडा कार्य। आवडा कार्य। वा रे वा। हे बापून आंगणीचं। हा। साधू बिना आवडा विचारवंत, आवडा प्रेम, वा, वा, वा। आवडा निष्ठावंत, हा, आवडा एक चित्ती। वा रे वा। आवडी। मार सेवा भाया सरीको गोरमाटीन दुसरो देव छेनी। छेनी वा। हा। पोथी पुराण कारण वाचन देखलं। हा वा। गोरमाटी आवडा श्रेष्ठ इतिहास छेनी। छेनी। गोरमाटी आवडा साधू केनी मळो कोनी। कोनी रे। छेनी। छेनी। हा। हरिभक्त परायण हमारे सोपानजी महाराज, कोकणी तांडा, ये गुरुमाऊली समिती सुद्धा 21,000 पारितोषिक आहे। धन्यवाद। हा। मळच काय? मळेनी। आंधळेन आंकी दिनो। दिनो। लंगड्यान चांग दिनो। बराबर। जेन बाल बच्चा छेनी, हा, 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 जे याडी भेनेन वागी कछ, हा। आणि वोन बेटा देरो काम, हा, सर। मारो सेवादास महाराज कीधो। कीधो रे। आवडन कृपाळू कत संत छे। हा, छेनी। संत देखरेचा तमाम। हावनी। जे पुटेप नंबर पडगो महाराज। हा, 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 हा। चक्री टोपी। हावा। हा? हा। पडदावाळी बनी लगा रे म्हणून पडदावाळी। वा, मस्त संत तो। पण हमारे गोरमाटीन कती डाल छेई रे। अरे देख तू, देख तू, रामराव बापू तमेम हमेम रे। हा, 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 चलेगो बा। चलेगो। हा, वा। आज पूरा समाज एके नामेती छुडरो छे। वा, वा, वा। समाज आज अधुरो वाटरो समाज आहे ना? हा, हा। पोरा देवी आज बगाड वाटरी छत मिळेल हम। हा, हा, बराबर। एक साधू। हा। वा, वा, वा। वसो साधू मळच काय? मळेनी। हे? साधू बिगर कोण हितकारी रे बंजारा? मारे प्रभु बिगर कोण हितकारी करावो? जुड़ी राजे हात मारो। ए? जेर हिरा मोतीर छाज, अरबी सागरेर माई डगमगारी छ। वा, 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 वा। हा? वा, वा। वो कोण वाली छ? कोण छ? कादरेम लोटेन कोई छेनी। छेनी। लंगडान कोई छेनी। छेनी ना। वो जागे फाट मारो। वा, वा, वा। सेवा भाया। हा, तो आणू लागत करावो। हा, डुबरी जको नाव लगावू लागत। असो डुबायो। हा। डुबरी जे लंगावाळो मारो सेवा भाया। वा, वा, वा। मार समाज आज लैया जर कधी कमी पडली बी। हा, वा। हा? बराबर। ए सेवा भाया। हाओ। तारे बिगर कोण छ प्रभु? हा। मार गाडी लंगा। हा, वा। काई भरोसे, तार भरोसे मारो संसार छ। छ, छ। अन तारो आधार छ करताणी रामरायान हात मार। हा। जरूर गाडी लंगच। हा। करण वीरा। हा। टाइमेरो बंधन छ। वा, वा। म काई ज्यादा बोलेवाळो मनक्या कोनी। हा। बाबो। हा। दंडे परो आंबा। वा। अन समुद्रेरो नूण। काय तो? दंडे परो आंबा अन समुद्रेरो नूण। भेट कना वच वीरा? आता घाले टाइमे। आज रामनामेर आचार छ। हा, करताणी आपण भेट वेगीच। कारण ये भेटे जको माऊली, हा, हा। मान्यासे साधू संत, वा। ये हमारे कैलासवासी मामा श्री सोमा लक्ष्मण राठोड। हा। इंदुरे गंगा पूजनेरे कार्यक्रमे निमित्तेती तम हम जमगे। वा, वा, वा। हम कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी, हा, वा। मानासे गायक कोनी। बराबर। कोनी का? हा, वा। जे आपणासी ठावे इतरासी सांगावे। हा, वा। कोनी का? बराबर। मानांचं तो वाट केवाचा, हा, वा। अतरा केताणी। अरे, अरे, सेवा भाया।